सुर कल्याण दास्तान पहरियों। अवल अल्लाह अलीम आला आलम जो धणी। अवल अल्लाह अलीम आला आलम जो धणी। कादुर पंहिंजी कुदरत सी कायम आहे कदीम। वाली वाहिद वहदहू राज़िक रब रहीम। सो साराह सच्चो धणी चई हमद हकीम। करे पाण करीम जोड़ूं जोड़ जहान जी। वहदहू ला शरीक लहू जातूं थो चई ईअं। तामन मोहम्मद कारणी निरतो मंझां नीह। तातूं वञो कीअं नाए सिर ॿियनि खे। वहदहू ला शरीक लहू जॾहिं चयो जिन। तिन मञियो मोहम्मद कारणी हेजां साण हियनि। तॾहिं मंझां तिन अवतड़ कोन ओलियो। वहदहू ला शरीक लहू जिन उतो सी ईमान। तिन मञियो मोहम्मद कारणी कल्ब साण लिसान। ओए फाइक में फरमान अवतड़ कंहिं न ओलिया। अवतड़ कंहिं न ओलिया सुतड़ विया सालिम। हेकाई हेक थिया अहदसी आलिम। बेबहा बालम आगे कया अॻिहें। आगे कया अॻिहें निसूरोई नूर। ला खौफ अलैहिम वला हुम यहज़नून। सचन कोन्हे सूर मोले कयो मामूर अंग अज़ल में उनजो। वहदहू जे वढिया इल्लल्लासी ओरीन। हियों हकीकत गॾियो तरीक़त तोरीन। सुख न सुता कॾहिं वेही न ओड़ीन। कुल्हनऊं कोरीन आशिक अब्दुल लतीफ़ चए। वहदहू जे वढिया इल्लल्लाह अध कया। मोहम्मद रसूल चई मुसलमान थिया। आशिक अब्दुल लतीफ़ चए इन्हीं पह पिया। तेलां दणी धुआ जेलां विया वहदत गॾिजी। वहदहू जे वढिया कया इल्लल्लाह अध। से धड़ पसी सॾ कंहिं अभाॻीअ न थिए। वहदहू ला शरीक लहू ॿुधई न ॿोड़ा। के तो कने न सुआ जे घट अंदर घोड़ा। ॻाड़ींदे ॻोढ़ा जित शाहिद थींदई सामुहां। वहदहू ला शरीक लहू ई विहाइज वीर। खटी जे हाराई हंध तुंहिंजो हीर। पाणा चवंदई पीर भरे जाम जन्नत जो। वहदहू ला शरीक लहू ई हेकड़ाई हक़। ॿियाईअ खे बख जिन विधो से वरसिया। सिर ढूंढियां धड़ न लहां धड़ ढूंढियां सिर नाहे। हथ करायूं आङरियूं विया कपजी कांह। वहदत जे विहां जे विया से वढिया। आशिक चओ म उनखे मकी चओ माशूक। ख़ालिक चओ म ख़ामतूं मकी चओ मख़लूक। सलझ तिन सलूक जो नाकसिया नंगियो। वहदत ता कसरत थी कसरत वहदत कुल। हक़ हक़ीक़ी हेकड़ो ॿोली ॿी म भुल। हू हुलाचो हुल बिल्लाह संदो सॼणे। पाणी जल जलालहू पाणी जान जमाल। पाणी सूरत प्रिय जी पाणी हुस्न कमाल। पाणी पीर मुरीद थिए पाणी पाण ख़याल। सभु सभोई हाल मंझाई मालूम थिए। पाणी पसे पाण खे पाणी महबूब। पाणी ख़ल्क़े ख़ूब
पाणी तालिब तिन जो। सो ही सो हू सो अजल सो अल्हा, सो परी सो पसा सो वेरी सो वाहुरो। पड़ाडो सो सॾ वर वाईअ जो जे लहीं, हुआ अॻिहें गॾु ॿुधण में ॿ थिया। कसर दर लख कोणे कणस गिड़खियूं, जेॾांहुं करियां परख तेॾांहुं साहिब साम्हूं। कोड़े कायाऊं तुंहिंजियूं लिखन लख हज़ार, जीउ सभ के जीअसि धरसन धारूं धार। प्रियम तुंहिंजा पार कहिड़ा चई कीअं चवां। वाई सभ का पहिरियां कूं पूॼे, नीह नेणे गुण ॻाल्हि वो, जा चितायम चित में सॼण साथो ॿुझे। लात जा लतीफ़ जी सॾ तंहिंजो सुॼे, सभ का पहिरियां कूं पूॼे, सभ का पहिरियां कूं पूॼे।